हाव पकोच घोळ घालन चलेगो छ। तो गणपती ये ठिकाणे कार्यक्रमेम नाम लेणु का न लेणु, हाय नीलाबाई। अरे। सुरुवात करणो। कारण का तो ई गणपती ऊ केरोच की सेवा भायाज भजणो आणि गणपतीरो नाम न लेणो। तो ई काई छे जको नीलाबाई किये। ओन काई कळेनी। हाव। ओन काई कळेनी। ओन काई कळेनी। हा? अबा। वी बा अंगाडी केना कोनी, पहिले नमू सारजकला, दुसरा नमू गौरी गणेश। हा? केर काईच। हा। पण गणपती नामच लेर छेनी, भजेर छेनी तो। वा, वा। हा? हा। पहिले नमू कला सारजा। हा। दुसरा नमू गणेश। वा। हा? हाव। कशान नमू गणेशेन तू? हॅलो। कच्चलो बस। हॅलो। हा नी। मोकळा आवाज। Hello. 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 सेवा भाया फक्त 35च वर्ष रोच। हा। 36 वर्ष। हॅलो। हाव। तीन तपज रोच, पण गणपती 36 वर्षेर छेनी। वा, वा। गणपती पुराणेम छ। हाव। चार वेदेम गणपती छ। हा। हा? वा। हा, गणपती काई आजे कालेर छ काई? छेनी। जेन गण कच। वा, वा। हा? हा। हबाल केना के? वा। करतानी माहिती सावधान रो। हा, हा। हा? वा। आवगो काई को 2-4 एकर लुचू आज वर कंती। वरच घर 3 एकर जन तो काई 2-4 एकर लुचू। करतानी केर छ। हा, हा। पहिले नमू कला सारजा सती, बाई सवाई छेनी। आओ छेनी। आगाडी? हा। बाईन भजणू लागच। वा। लीलाबाईर नाम लेवणू लागच जना प्रकाश भिया पर। कत छ ऊ? ओ काई शेला बांधन चलो आरोज फरती। बाप रे। जगदंबा, जगदंबा नामेन गावाम। धावा, धावा, ओ, हो, धावा, धावा, आ, धावा, धावा, ओ, हो, धावा, धावा, आ, धावा, धावा। हा। जगदंबा, जगदंबा नामेन गावा। आओ। एक मणा गोरमाटी। पौरान जावा। वा। हनु गण जर देखो तो जगदंबार छ पहिले। हाव। प्रकाश भिया। काई मालम? गणपती छेनी होता, सेवा भाया छेनी। हाव, हनुच मोतिया ऊ। हा। हा, फसेचा आपण खोतिया। हा। पछ। आहा। करतानी ए माहिती सावधान र। वा, वा, वा। ए माहिती? सावधान र। सेवा भाया आठ जी आडीर छेनी। छेनी। हा? दिन्या केरो तो एटे तू कतरी याडीर छी कलाक। हाव। म एकच याडीर छु, एक याडीर छेनी तू बी। आहा। सेवा भाया 10 याडीर छ। वा। 10। सात देवी, देवी। एक धर्मणी माता, हाव। एक धरती माता आणि एक गौ माता। वा। 10 याडीरो छु। हाव। हा? हाव। तोन कतरी याडी छ? अन बाप कतराक छ तोन? वन तीन छ काय को? हाव। वन तीन याडी छ। आहा। हा। वा, वा, वा। करतानी केर छ। हा। हा। हाव। हा, मो बाई छ। हाव। हानु बेस बाबा, म बोलूच मस्त। हा। हाव, हाव। पछ। वा, वा, वा। करतानी केर छ। हा। कार्य असो करो। करो। हा? हा। जगेर माई अंबर नाम रे जाई छे। हाव, वसो कार्य करो। वसो कार्य करो। हाव। हा? वा। नी तो तमार सरीकेन रोजेती रकाड मेली छा हम। हम जत बलावचा वत आणो लागच। आणू लागच। हा। हाव, केना को जना। काई? बाप म्हणजे high court. High court. याडी म्हणजे supreme court. Supreme कोर्टेम केस कनाई हारेनी। हारेनी, जितावच। हायकोर्टेमच हारच। छोरान काई करियाद। छोरान काई करियाद, केरी डबा चोरन लियायद। केरी कुकडो चोरन खाजायद। केरी बकरा चोरन खाजायद। हा। याडी वागण वेन हुबरच। हाव। ए भिया। हाव। मार घरेम छोटा छोरा छेनी। घरेमच केनी, हमार खानदानेमच छेनी करन कचू। हाव। वा। करतानी माहिती सावधान रो। हा, हा। हा। वा, वा। गणपती तो पेले लेणूच लागच। हाव। अब सेवा भाया आपणो देव छ। देव छ। हा? हाव। सेवा भाया आपणो देव। पण सेवा भाया लायो कोण? हा। मार सेवा भाया नरेर नारी बणाय। कतेती बणाय? वरलार जगदंबार। हाव। वरलार जगदंबा। तो ती काही वेनी। ऊ जगदंबा म भवानीच वरलार। हाव। काढा, काढा काय रे दवाळो? हा। म जगदंबा छूं, भवानीच कच। वा, वा, वा। पछ, आहा। पण काम कसो करावू छू म? कसो? तू मार घर धोळो धोई छी। आओ। तू मार घर पाणी भरी छी। भरी छी। म ऊ काम करायन लगाडे वाळ बाई छू। आहा। तारे भगतेम वेला पडच रे हरी तारे, तारे दर्शन। तारे भगतेम वेला पडच रे हरी तारो। हा। दर्शन कना घडच रे। काम करेन लगावू छू म। ए सकुबाई रे घर किदो छी काम। ए सकुरो बणायो भिया पंढरी धाम रे, पंढरी धाम। ओ सकु घर धोळो धोवच रे। धन्यवाद। वा, वा। सध्या मुकाबला काही हेच कोणता, अब उठिये जना पछ कळिये मुकाबला रे हिशोब। हा, हा। हॅलो। पण धाडधीड सुरुवात वे जाग। हा, हा। हा, वा। वा, वा, वा। वो काही सहन करे वाळोच काय? हा, हा। हा। हाओ। वो आप सध्या घडी मार घर धोणो धोरो छ। वा। धोणो धोयेन लगावू छू म। हा, वा। ए जनाबाई रे घर पिसायो घटी। वा, वा। ए पंढरीती आयो काना जग जेठी रे काना जग जेठी। वा। जनाबाई सारू सुलट गजरे हरिदारो। साधु संत के, नारी नारी मत को यारो, नारी है रतन के खान। हो। जिस नारी से पैदा हुए। थावरिया प्रल्हाद वसराम। थावरिया प्रल्हाद वसराम कोनी? प्रकाश महाराज। हा। ध्रुव प्रल्हाद हनुमान। ये याडी कंदी जायचं बाई। पण खाय पियेम फरक पडगो। वा। हा। हा। पछ। हाव। हम असी चीज छा। कसी? हवाल माधव भिया। हा। पण माधव भियान कोई महाराज केरे ते काई? कोनी। दिले प कोट चढते बरोबर, कोट कुण छ? बाई, कोटेवाळो महाराज। कोट चढते बरोबर। आहा। हा? हाव। वन देखन लोक विचार करच। करच। उ कतराई रातडो पिळो कसोई झगलार। कसोई रे the colour सरीको कान रे the. उ कोट छ हा मुचेर। शोभा लायवाळ। झिगला, विचकारो मदा मायरो। झिगला। झिगला किम विचकारो। हा? करताणी सावधान र। वा, वा, वा। ओ बाईचा हा। आओ बाई। शोभा लायवाळी। बाई। हा? आओ। माधव भिया देखवेन घडीभर फोटो काढेर दिकारो। केती? कोटेती। हाव। केती? कोटेती। हमाती। कोटेती। हाव। हा, हा। करताणी सावधान रो। वा, वा, वा। हा? हाव। तारे भगते वेला पडच रे हरी तारो। दर्शन कना घडच र। जगदंबा ऐसवाई, तार सेवा भायार काम कोनी हुयो। कोनी हुयो। हा। हा, हा। आई म्हणजे काय कला? काय आई म्हणजे? हा। काय? काय? आई म्हणजे लंगड्याचा पाय। हाव। तोन चलायवाळ याडी। याडी। तोन बोलायवाळ। याडी। हा? हा। तोन प्रेम शिकायवाळ याडी। याडी। पण येर प्रेम कसोच मालम छ? कसो? येर प्रेम। कसोच? हमारो महादेव भाऊ गोविंद चव्हाण लोणी उपसरपंच, हे हमारे भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद। हा? हा। हमारो प्रेम। प्रेम। प्रेम घणो गोंधळ घालच। हा। हा? हा। अर्थेर अनर्थ नव्हे छाय। नव्हे छाय। लता मंगेशकर एके पिक्चर में बोली। बोली। काई की? काई? दिल में तुझे बिठा के आओ। कर लूंगी मैं बंद आंखें। वाह। पूजा करूंगी तेरी। हा, वाह। काई की? तेरी। हा। हा। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूंगी तेरी। आई, तू एकतारी छी काई? हा? दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी। होके रहूंगी तेरी। बोलो दिल। हृदय। आपणो दिल। वाटेती थेचा आहे दिल। मला काय मालम? हाव। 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 हा, हा। छेळी चरायवाळे छोरार बकरार शिंगे दिल। दिल। भेसी चरायवाळे छोरार। पुटेप दिल। भेसीर पुटेप दिल। वा। शाळा शिकेवाळे छोरार लेटरेप दिल। तार दोई झिलकर्यार छातीप दिल। करन वसे वेरे जो। हाव। पछ? हा, हा। हा? हा? प्रेम कत करी छे? कत? हा? हा, हा। सेवा भाया रामा याडी प प्रेम कीदो। कीदो। करताणी। हो। जेन भक्ती कच, जेन? भक्ती। पण एक छोरी नी एक छोरा। हाव। हा? हा। प्रकाश भिया सरीक छोरा। हा। एक छोरी। आपणा भिया सरीक छोरी। दोई वेन बेटे वेरे खुर्ची घाल। खुर्ची घालून बेटे वेरे। मस्त बेटे वेरे। आणि शान बेटे वेरे। मस्त प्रेम वंदुरो। हा, मस्त वात करे मिठी दरक। पण एक डोकरार छत्री गमागी, परेशान वेगो ढूंढ ढूंढन। कठाव गो ढूंढ ढूंढन। ऊ वंदुर कनान बेटो वेरो। हा, ई डोकरा। येंदुर वात सामळरो। सामळरो, ये मस्त वात गप्पा मार रे। ये दोई वेन जनाई छोरा छोरीन क। छोरा मस्त क छोरीन। नी शिला। काई शिला? काई आंकी छे? काई आंकी छे तारी? हा। हा, नी शिला। काई आंकी छे? नी शिला। हा, काई आंकी छे? तार आंकी। नी शिला। काई आंकी छे? गरसीस गरसीस यार, या शिला। तार आंकी मन सारी जग दिखा। सारी जग दिसारोच। तार आंकी मन सारी जग दिसारोच। जना डोकरा उठो। उठो धचकेती। नी रे। मार कालेम छत्री गमाई जणू काकोन दकारी कला को। तोन येर आंकीम सारी जग दिकारो छ। अन मार छत्री गमागी छ। जिको काकोन दकारी। म ढूंढ ढूंढन परेशान छु कला गो। अन वचकला वचकला किरोची। हावा। या शिला। हाव। काई आंकी छे तारी? या शिला। हावा। काई आंकी छे? पत करताणी केरच। तारे भगते बाबेला पर याडी बाप कावडेर काशी छ। ओज घरेर देवता सासी छ। ओज घरेर देवता सासी छ। Hello, hello. आहा। जतोणी जीवते छ। ओतोणीच खरावा। ओतोणी खराव। वा, वा, वा। हा? हा। आज आपणे माहिती बापू चलो गो जेन कनीराम बापू कछ। हाव। लेटर कोनी आयो। कोनी आयो। सवार शिडी सोयन तयार वेजो। आहा। ओन मोत कच। मोत। ओन? मोत कच। मोत कच। हाव। हा? वा, वा। कना वटा ले जाय। केतु आवळ छेनी। हा। आहा। मोठे मोठे गोंधळ घाल मेली जू। वा, वा। हा? हाव। जेन मोत कच। हा। प्रकाश भिया टकत देख रोज मारसा मनी ले जावच काई करताणी। तो ले जावानी, तू भजन गिजन कर रातभर। हा, मस्त। परभाती देख्या बजेट। परभाती लगे नंबर। हा? हाव। हाव नी? हा, हा। करताणी केरच। वा, वा। याडी बाप रो ऋण बाळा। हेलो। हेलो। सांभळो प्यारे भाईयो, आणि शांत चित्तेती भजन सांभळो। हा, मस्त भजन सांभळो भ्या बेसना। सर्वप्रथम वंदन करू छु म हमार मच्छिंद्रनाथ साऊंड सर्विस। वाह। Number 1 sound service. हा। आणि दुसरो वंदन छ हमारो SK Banjara. बस। कोनी काई? वाह। हरेक तांडेर माई प्रतिसाद करच। प्रतिसाद करच। अख्खा महाराष्ट्र माई गाजो हो, अख्खा भारतीय लोक हमेन पुचायवाळो। वाह। हमारी SK Banjara TV. वाह। ई कती हमार समोर हजर छ। शाबास। अन तिसर वात। फोकसेम लावाळो बाबू SK TV वाळो। हा। आता बरोबर सांभळून घे भजन। आता बाई मनक्या मोठी आहे म्हणा आता। हा, नाही, आता अब भजन बोले आपण। वाह। पेलो गणपती छोड दिनी। हा। अन ऊ की कोट। मस्त की विचार। हमार महादू महाराजेर कोट। कोट। अभी कोट स्त्रीलिंगी छ क पुल्लिंगी छ, ये पर तम विचार करो। करलस हो। कोट ई शब्द पुल्लिंगी छ, स्त्रीलिंगी छेनी। छ काई बापू? छेनी नी? हा। ठीकच। कोट ई शब्द हा। पुल्लिंगी छ। शाबास। म कू छु। आओ। काई बोलू? जाओ जको बोल, काई बोलीस पछा। न काई आरो विय तो कवाली सुरू कर। कवाली जर न जमरो विय, हा। पछ गोंधळ सुरू करावं काई। काईतरी, काईतरी म्हणायचं होय आपल्या। काई कछ? आओ, वेळभर बैल काम करते, त्याला फक्त मालक काय आता ते करव्याचं असतं। ए दिनू। अरे पण ती बाई मला नाही, तांडरी मोठी आहे आता। तांडरी, तांडरी। ए? कशामुळं मोठी आणि काय मोठी आहे? काई किंवा बल? शाबास। हो। हा। बाई केला गो। हा। मनख्यान काम करेल लगाव छ। वा। मस्त लगाव केला। हानू, हानू सांभळो याडी हो तम बाई मनख्यान, माटी सवारती सुरू कर दो तम बी। नी याडियो। हा। तम ये मनक्याऊन काम करेन लगावो छो काई जेर जेर घर? लगाए नी। हा? पण आप सवारती तम सुरू कर दो। हा। कत चले गी रो? छ, आव छ। दोई झोटाळी कत चले गी हो? आव छ, आव छ। कोनी, मार मुकाबला चुरो छ, म चमकुनी बापू। हा, हा। मार नाम छ प्रकाश। येरो होच त्रास पण गुण हमखास। हा। हा। वा, वर फक्त ठणक सुटीम लागच जास्ती। लागच। हा। ये दोई झोटाळीवर राती राती येने येनी जर न बांधी तो नामेर प्रकाश छेनी मग। हा, तोच बांध फक्त हमेन छोड। ये विदर्भेर आता है मराठवाडा डेरिंग। वो भी प्रकाश महाराज हुंडियांग। कोनी? तार देखणी कसो करच आवो दुसरी फेरी। हम काही जिम्मेदारी लियाळ कोनी। तू घेणार आहे काय जिम्मेदारी? हा, सांग। हा, आताच मोकळं मोकळं बोलायचं, मोघम बोलायचं नाही। सांग। ए देख! मंडपेम बोलाव, मंडपेम। वा। शोभन मंडपेम बोलाव। हा। आवच, आवच। वो आतेती काही मंडपे माईती उठणी की नी? हा। वो मारा हाते माईती बचन जावच कोनी, ये तांडेर माईती टाकळ गवान कचे? हा। हा? अरे ब्रह्मदेवेर वेद कुण लेगो महादू महाराज? वाह। कोनी काई? शाबास। कुण लेगो? कुण लेगो? शंकासूर। भे। कोनी काई? वाह। पण देखनी। वाह। दिनो। हो। ये आयती काय होत बचन? आओ। ये आयती होत बचन? कोनी आई महाराज। बेन तमा पर टाइम आवगो समजा। शाबास। लढाई करेरो। हा। वाह। लढाई करे टाइम आवगो। हाव। तम काई को छो? शाबास। काई कच? हा। बोलतो तो नी बेटा। बोलू छु महाराज, पण सळगेत दर्शक, सळगरोच कोनी, मंदर मंदर चेतरोची। हा। दन दन चेती जाय जर मन हात घालेर मजा आवस। एखांदी तमा पर चक्री वादळ आवगो। हाव। तम काई को छो? भगवान बचा। का हानू को छो, भगवान बचा करन को छो? उडे। विचकावळी थुकी मेती मोठ छी। हा, हा। मोठो विये तो फक्त ये बेठे जको मार ये मोठे छी ये। ये सांभळो बापू, तम आतरा भले बिरे थाळी तमे नानक्या केरीच आणि इंदूर मोठो केरीच। अब तमार तम पार्टीशन पाडो। हा। हा? वा। का केरो छु? वा रे वा। देख नी। हा। हा? हा। ब्रह्मदेव जना ब्रह्मदेवेर वेद लेगो शंकासुर। वाह। जन अवतार लीधो पेलो भगवान मच्छ। वाह। आणि के माछली म्हणजे नारी छ। आहा। ओ my B नर छ। हा। शेंगट, बळो, कथला, माछळी थोडी, हा? मळला। हा। अशी माळी फिळी काही छे। हा। हा? हा। पण पेलो अवतार कोण लीधो? वाह। मच्छ अवतार। लीधो। ओते एखादी बाई आयती काय? आई ये नी आबाली आई जको। ओती ती वत अवतार उंदरो खंडन हियो वर बादेमा आता आईचो। हा। आंगडा वत खंडन हियो उंदर दोईरो। दोईरो। करण आता आईच तार खेतले येनो 4 एकर। उ हेटेर कच विचकावणी। अच्छा, अच्छा। उंदूर मार हुंडियांग लाव यार रे, इंदूर बचाडू नी मग। हा, हा। रातेन भारती कोनी बचीच मार हाते माई, ई काईच बचच। हा। हा? 4 वाजेन आरती। हा? बो। अबुडे। माधव महाराज, हा। तू काही कर, फक्त मराठवाडा शान छी। फक्त मार सारखे पुठेला रे तो इंदूर फक्त एकले। इथे सांभळ का? हा। रावणे सारू रामेरो अवतार। हा। कंसे सारू कृष्णेरो अवतार। भमिया सारू सेवा भायारो अवतार। आणि ये पुरे विदर्भे सारू फक्त प्रकाशारो अवतार छ। खास तार याडीर फुगू फळणू जाण सावध परभाती। 7-8 टक जाण तार याडीर हानू पग खिचखिचन, खिचखिचन, खिचखिचन बार लावून फुगू फळणू। का केरो छु? का कने? देखनी। आवा। ए दुसरो अवतार। ए, का केरो लीधो? हा? जन दुसरो अवतार केरो लीधो बापू। वा, कच्छे। कच्छे म्हणजे कुण? हा। का कच्छे म्हणजे? पर पडीस मग खुटाप डिग्र्या। हा, लोक ओवडी ती बाई काय आहे, जो मोधाडी मेल एवढी लार सरक। बाई। हा, आरक्षण जास्ती छूट मेलोच कचू। हे सांभळो। हा। ये घरेरी बाई छ। शाबास। हो। वाह। ये बाई जर कती चलेगी। हा। वात फक्त सांभळा लो, हा? शाबास। ये मोठी छेनी, मोठे फक्त तम छो। बस। बेठे जको मनक्या। हा। का केरो छु? वा रे वा। ये कती चलेगी। हा, जेर काई बाई दटाती है, पण आज मोठे वेजाव हाते हमार उड्या। न तो बाई हमें सारा सदरी दी नी बस। हा बो। का केरो छु? हा। हा? वा रे वा। माधु महाराज। हा। घरेर बाई जर चलेगी। शाबास। अन मनक्या जर आवगो। हा। अन बेसगी काय गप्पा करती। हा। जन काय की याडी आहे। याडी आहे, हमार वांदर आवगो। ए। हा? वांदर केनी। केनी। या हमार आवगो आहे, मन चाहे तो भांडी आहे। हा। धाक छ, धाक। धाक केरो छ, तमेन बाईरो छ, बाई मनक्यान जणीरो छ? हा? किती जाऊ एखादी? हा। हा। फक्त हा। काळे झंडे। हनु मत करो। हनु छाती फुगन बोलो, चमको, बहादर छू तमार समती। ये अशी काई ये? हा। या बालेरी ये झोटाळी? ए, आपली टी हुंड्यान टिकी नी ये। न बाटी घाले तो हम सवारती मेस लगाया, पण कुआब। बस। कतराक सैन कर्या रे, दटाई दटाई शिंडरी छ आपणेन। 8-10 वळा आयगो हानू कतराक चमकी आपच। हा बनी, दटाई दटाई शिंडरी छ हमेन। कारण ये भजने पर कार्तिक रामेश्वर चव्हाण इंदेर समती 51 रुपया आणि अनिता रामेश्वर चव्हाण या हमारे भेने समती 51 रुपयारो सप्रेम भेट छ की मुकाबला लीलाबाई सोबत, लीलाबाई सोबत कोनी, तमाजी चार पाच बाई लिया तरी मुकाबला करू। हमार महाराजन बाई मनक्यान मुकाबला करेन सोपा जावस। सोपा जावस। अवलादच बाई मनक्या माईर छू। देख भजन देखो। ओ, बाईरीन भियारी लढाई वे दो। हा। अरे रे माई। वा। हो। वा। आणि मार भिया उठ जाय। हा। हो। हा। बाईन के दे। आओ। ए, चुप। ए, गप। गचपच बेसल, आवाज निकल तमारो आवाज। हा। ही ताकत केर माई छे? ये बेठे जको मनख्यार माई। हा। पण ब्रह्मदेवेरी वेत कुण लेगो? शंकासुर। शंकासुर। वो देवी आई काई भिया? कोनी आई? हा। पण ब्रह्मदेवेर जे वेत लाई तो लाय कुण? भगवान अवतार लिदो पेलो मच्छरो। हा। जान शंकासुरेन, हा, समुद्रेम जान धुंडोन चीर नाको वनन वो ब्रह्मदेवेर वेत लान दिनो। बरोबर? हा। दुसरो अवतार? पण पक्को छ काय महाराज हानूच? हा, खरो खरो ये तो केतो जो तू। हा। हिम्मत पकडन बोल। छ काय, वो एक, वो दितीने खात उच वे गया, छ कच, हा। अच्छा काई। हा। दुसरो अवतार छे भिया। वा रे वा। कच्छ अवतार। हा, काजमेरो। काजमेरो। हा। देख। वा। वतराज कोनी। शाबास। हे तिसरो अवतार। वा भाई रे। वराहेरो लीधो। बोल, बोल, बोल। लागो कोनी वरो खेल। लागो कोनी रे। ब्रह्मदेवेरा लागो कोनी रे। एक ई उकच गारशी आखी, वर सामू काई दखायची एवढी, संगी सामू दखायची हा। उ काई बाई छे काई? हा। ए, ए, चपला गंजू। बाई मरेरेन बाई सरीक हेगे काई तम दोई? हा। शाळा। हा। मनख्यार जन्मे माय छो, मनख्या दाखल रो। हा। बाईर वर्गे मत जाओ। शाबास। हा। जाय नी हो। वाय हेगोच काई तारो? हा। कोनी हो? हा, हा। हा, वोती छी तू वसो। वन केरो छू, वर सामू हात दखाडरो छो, ढोलकीवाळे सामू। एरकच गारशी गारशी आखी। हो। तू या डोळ्यात सगळं जग दिसतंय, एवढी आखी करनी, एवढी हनू आंगळी। हनू। ओडी करे। सामू काई दखाडीची? ओडी करे वाळ रफळ। मनक्या मोटोच करन वर सामू कररो तो। तारो सत्यानाश जर तारो, बाई मरेन बाई सरीको वेगो काई तो। छपड़ गंजू। हा। करण? शाबास। ये भजने पर बाईला रीस, गुलाम बळजाईस गुलाम, जोरू का गुलाम। हा। हानो कोनी। अन सेवा भाया तो वो को। ऐको। मत बन जो केर गुलाम, बन जा आछे आछे करिए सलाम। मत बन जो केर गुलाम, बन जा रे। कुण को? सेवा भाया को। वाह। उक सेवा भाया लार जगदंबा देवी रे कछ। शाबास। हा। वाह। ए! हा। सेवा भाया जगदंबा देवी कन कोनी गो? कोनी गो। कोनी गो? हा। भक्ती करे सारू जगदंबा देवी। शाबास। ती अवतारेम सेवा भाया भक्ती कोनी कीदो। कोनी कीदो। चला, तीसरी अवतारेम याडी मर्यामा। हा। सेवा भाया लार लागी। शाबास। सेवा भाया चरण कोनी गो। हा, हा। हा। ई बळजबरीती ओर लार लागी। कुण लागी? आदी माया। हा। आणि ये मोठीच कस। ये। आवडे कशीरी मोठी न फिटी आई भ्या ये। ये बारकी छोटी, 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 छोटी रे जाणो। पण वो आपणे माथे हात मिरेन कररीस। हो बडा। हाव ने। म कूछू बाई मनख्यार काम छे। हा। परभाती उठणो। उठणो, सडा सारवण करणो। करणो। जतरा ढोर छ आंगळे मोतरार गोबर नाखणो। नाखणो। चुला चाकी करणो न आपणो कपडा धोन लाणो। लाणो। अतरा काम छे उंदुरो। वो कछ कपडा धोयन तोन लगाई। आय हुडे तू कपडा धोयन लगावाळी। वाह। भे तम कपडा कना धोये काई? कोनी धोये। कपडा धोती भी है तो ये? पण धोते जरी भी तो अंधारेम धो, उजाळे मत धो भ्या। हाव नी। कपडा धोती भी है। शाबास। बाई मनख्या। वाह। बाटी नगाणा करती भी है। तो बाई मनख्या। आपणेन बी एखांदो धुल्यावणो केला महाराज। आपणेन भजनेत जायेन आयेन वेळ वे जावच, बाई मनक्या खेतेम चला, आपण आडरेला आपणेन नचवण लागच। तू मार सामती छी क वोर सामती? अरे म दोई वडी पार्टीन चालू छु। म सापे दाखल दीजी बसली। हो। हा। बाटी नंगाळ करती वे बाई मनक्या। बाई मनक्या। मनक्या काई घणोच हरण आवगो। बाई मनक्या। बाटी नंगाळ कर दिये बाई मनक्या। काम करणा हरण जर आवगो तो। हा, चिया करन देती है तो बाई मनक्या। एखांदो घणो जर हरगो तो। दाब देती है तो बाई मनक्या। बरोबर छे। चार मुठी दाब दच वो। दाब दच न भिया। वा, भजनेती जर चले गे आपण, गळो जर बेसगो। हा। गळेन झेंडू बाम लगान मसळन तातो पाणी बोकाळन परावाळ बाई मनक्या रच। हा, पण आपणी तो गळो दाबे लार लागीच। आणि ये मोठीच काई? हा। याडी ये कद गी रो वो दोई? एवढी का? एवढी मत कसं? ओवडी कोनी केरो, उंदरून देखरो म, पण दिखारी कोनी रो। अच्छा, अच्छा, अच्छा। हा? ओवडी ती। करण भजन को। हा। देख, हा। दुसरो अवतार लिदो हे देव। शाबास। कुणसो? कच्छेरो। हा। काजमेरो रूप लिदो। शाबास। पूर्ण धरती पाणीम डुबरी। वाह। और अधर चेंडू करन पुटे पर उठा लिदो। उठा लिदो। वाह। आज भी तम काजमेन पुटे पर कतराई ऊंचेती भाटा पटको। मरेनी। काजमो कराई ऊंचेती मरेवाळो छेनी। छेनी। काजमेन जर मारेर वे तो ऊंधो पाणू लागच। ऊंधो पाणू लागच, हेटेती मरो जो ऊंचेती मरेनी। आहा। तीसरो अवतार भगवान लिदो ये तो वराह, वराह म्हणजे शाबास। डुक्कर। वाह। हो। वाह। मुंडी पर पूर्ण धरती वठा लिदो। शाबास। डुकरेर मुंडे पर कवडाई भाटा घालो, डुक्कर मरेवाळो छेनी। छेनी, छेनी। वोन जर मारेर तो पाकतीर माई खुरा खपसू लागच। हा, हा। बरोबर छे? वाह। हा। हा। ये अवतार लिदी काई होत? आहा। हा? कशेरा अवतार घेऊ तार आई रे, ये जण सेवच कररी ती एवढी। का केरो छु म? हा। तू सांभळ। शाबास। तोन भजन आयेनी। आय? ए, उठ। हा, हा। अन वो भडा उठरी सुटी। हा। गणपती छोड दिनी, शे छोड दिनी, उठन मारार लागी। तोन मात्रा सोपा दिखाय काई लीला? हा। हा? हाव नी। करण भजन को मारो। काई? हा। हा। देख दिनू। शाबास। सांभळ ये तू लीला। ए, सांभळ ये तू लीला, प्रकाश मारो नाम छ। शेगाव तालुका, हुलगिरा मारो गाम छ। शेगाव तालुका, हुलगिरा मारो गाम छ। ए, सांभळ ये तू लीला। प्रकाश मारो नाम छ। ए, शेगाव तालुका, हुलगिरा मारो गाम छ। शेगाव तालुका, हुलगिरा मारो गाम छ। हो, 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 हो। चपडगंजू सांभळ। हा? हा। काई को भजन? काई? सांभळ ये तू लीला। हा, प्रकाश येरो नाम छ। सेनगाव तालुका। हुलगिरा मारो गाम छ। हो, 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 हो। कळो काई भजन? हा। बाई लागले नुनु मुंडी मत हाला। हा। हा। कळायचं कोनी? वन कशेन काई कीची? हावनी। और वो भारीच बोलरो हेटेती। हावनी। हा? वाह। का केरो छु? शाबास। तमेन भजन कळेनी। वाह। ए, हुडे। हा। तमार विदर्भवाळेन जर भजनेर पाया लाबो वी। हाव। फक्त हावनी। मराठवाडा कंती। बेन। सोगन। तार याडीर खोन, तार जणीर सोगन खोन, लोकुन का खरं? हा? हावनी। काई तमेन ज्ञान कळेनी, ध्यान कळेनी, दी-चार लोक काई हसायला के। वोती भजन वेनी, मराठवाडा कचेन मराठवाडा। हा। काई विदर्भच काई? छेनी। तमारा अख्खा विदर्भ राख लगा गोड रे, मग कती लगोडी, चंद्रापुरी लगो। हा। आय कोनी? शाबास। आय कोनी? आव, आव। पग मत खजा। हा। तू आते द्यांग। हा। पूरो डील खजावचा आपतारो। हा। हा? हा। कारण ये भजने पर माणिक जेमाजी राठोड इंदेर समती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। कारण मोठो जर विय, हा। तो फक्त ई मनख्या छ। मनख्या। हा। वाह। मनख्या बिना हा, वाह। तरनो पाय छेनी दिनू। छेनी, छेनी। भगवाने बिना हा। तरनो पाय छेनी। शाबास। पछ वो भगवान छ। हा। कुणसो भगवान? वाह। भजन को। काई? सारी विसावेरी मांडो नकारे हरी तो सारी विसावेरी मांडो नकारे हरी तो। ईश्वर जर दकान मांडो विय। शाबास। तो कुण? हा। एकच। हा। भगवान। शाबास। हा। एकच। हा। पंढरपुरेती एकच भगवान। शाबास। अन सकुबाईरो को धोळो धोयो। हा। सायऱ्यारो सुवाडो किदो। सुवाडो किदो। वाह। जनाबाईर छणा विणायो। वाह। का विणायो तोन मालम छ? शाबास। हो। भक्त ऐसे जाणिजे। देही उदास। अन केले आशा पाश। निवारुनी। मार भक्तेर लाज जाय। शाबास। मार भक्तेर लाज जाय। लाज जाय। करताणी अवतार लेन आयो। करताणी भगवान पंढरपुरेती आयो। हाव। मीराबाईरो जेर पचायो। शाबास। जनाबाईन छणा विणायो। जरूर। सखुबाईन, हाव, धोणो धरायो। वाह। सायरियार सुवाळो करायो। वाह। कोनी महाराज? वोन कच भगवान। का करायो? ऊ तो को, हा, कि म सारी विश्व निर्माण कर मेलो छू नी। वाह। पछ मारे भक्तेरो काम मन करणू जरूर छ। जरूर छ। हा। ये गीती काय भगवान एक। हा, हा। कारण ये भजने पर हमार